दोस्तों, चांडियो में मुझे यूट्यूब चैनल में सभी दोस्तों के भलीकार चवां थो। दोस्तों, अगर तुम मुझे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब न है कयो तो सब्सक्राइब करो तो जी अड़ा वीडियो सां ताईं मुझे आसानी सां पहुंची सकें। तो दोस्तों, अॼु तव्हां खणी आया हाँ लम्स यूनिवर्सिटी में जेका नई यूनिवर्सिटी हाँ आई है पंहिंजी ठट्टा में मेडिकल कॉलेज। ठीक है, मेडिकल जी कॉलेज जेका ठट्टा में है, इन में अप्लाई करने जो तरीक़ो तव्हांखे आउं ॿुधायां तो 2023 सेशन हाणे स्टार्ट थियो आहे। ज़बरदस्त यूनिवर्सिटी ठट्टा में खुली आहे। ठीक है, अवल तो तव्हांखे न lumps.edu.pk ते अचणो आहे। जीअं ईंदो त हिकिड़ो पॉपअप हिकिड़ी फाइल तव्हांजे साम्हूं खुली वेंदी हिन टाइप जी, हीअ मोड खुली वई आहे। हीअ ॾिसो, एडमिशन नोटिस हिननि कढियो आहे 2023-2024 सेशन जो। त हे ई चवनि था त DPT जेको आहे 5 सालनि जो हिते थींदो ऐं BS नर्सिंग 4 सालनि जी आहे ऐं BS रेडियोलॉजी ऐं हीअ सभु जेके डिपार्टमेंट हीअ जेके बि शयूं आहिनि इहे आहिनि 3 सालनि जी। हे साम्हूं हिन जो पंहिंजो क्राइटेरिया ॾिसो, इंटर ते थींदो, प्री मेडिकल हुजे 60% हुजे हिन जो। ठीकु आहे, ऐं हिननि में अप्लाई करण जे लाइ हीअ तरीक़ेकार आहे, एलिजिबिलिटी हिननि पाण ॿुधायो आहे। बाक़ी पाण अचूं था त हीअ आहे हू डिप्लोमा प्रोग्राम्स। ठीकु आहे, हीअ डिप्लोमा प्रोग्राम्स जेके आहिनि 2 इयर्स जा आहिनि। ऐं ठीकु आहे, ऐं प्रोसीजर कीअं थींदो, अप्लाई इन ते थींदो ऐं हुन खां अलावा जेको सो 5000 रुपए जो हिकिड़ो बैंक जो चालान आहे उहो ॾियणो आहे। हुन खां पोइ जेको आहे सो ऑनलाइन एप्लीकेशन फार्म भरिणो आहे। ठीकु आहे, एंट्री फीस 5000 रुपयनि जी हुई। बैंक अकाउंट नंबर अवेलेबल आहे चालान फार्म में, ऐं तव्हांखे हिन एंट्री टेस्ट वग़ैरह जेका बि थींदी उहा स्लिप जेका हिन ते अपलोड थी वेंदी, तव्हां डाउनलोड करे प्रिंट कराए वेंदव। ऐं जेका सो एंट्री टेस्ट एंड वेन्यू जेको आहे उहा अथव 17 सेप्टेम्बर ते। ही जेके वठनि पिया ठट्टा में वेन्यू जेको हिननि कयो आहे टेस्ट सेंटर, उहो ठट्टा नियर ठट्टा सीमेंट फैक्ट्री आहे उते कयो अथनि। हाणे साईं अप्लाई थींदो, अप्लाई ऑनलाइन जीअं क्लिक कंदासीं पाण हिन ते त अहिड़ो हिकिड़ो इंटरफेस तव्हांखे मिलंदो। हाणे इन में अवल त तव्हांखे साइन अप करिणो हूंदो। ठीकु आहे, हिते तव्हांजी सीन आहे, हिते सीन आहे बेफारम आहे त हली वेंदो, कोई इशू कोन्हे को। ठीकु आहे न, हिते तव्हांजी ईमेल एड्रेस वरी रीइंटर ईमेल कंदव, पासवर्ड तव्हांजो नालो छा आहे जेको मैट्रिक जी मार्कशीट ते, ऐं हिते तव्हांजी ज़ात कहिड़ी आहे, पोइ साइन अप कयो सिंपल। साइन अप करण खां पोइ बसि जेको तव्हां अकाउंट ठाहियो हिते लॉगिन करिणो आहे। उहा हिते तव्हां CNIC नंबर लॻाईंदो जेको बेफारम आहे, शनाख्ती कार्ड ते तव्हांजो आहे। पोइ हिते पासवर्ड लॻंदो, जीअं तव्हां लॻाए ठका कराईंदव, लॉगिन कंदव त तव्हांजो अकाउंट सॼो खुली वेंदो। पोइ हुते तव्हांखे तस्वीरूं, नाला, पीउ जा नाला ऐं डेट ऑफ बर्थ, ॿियो थियो, इहे शयूं सॼियूं अपडेट थियणियूं आहिनि। वरी मैट्रिक इंटर जो रिकॉर्ड ॾियणो आहे। हिकु त तस्वीर अपलोड थींदी तव्हांजी। ठीकु आहे, ऐं हुन खां पोइ तव्हांखे अप्लाई करिणो आहे, चॉइस रखिणो आहे। उहो मां तव्हांखे भला ॾेखारे थो वठां त कीअं थींदो आहे। ऐं हिकिड़ो मिनट, ठीकु आहे न। हाणे आउं जेको आहे सो हे हिकिड़ो अकाउंट ठाहियो आहे। ॾिसो, हीअ पर्सनल इंफॉर्मेशन आहे जेका अञा रही पई आहे, कोन थी थिए, जो अॼु आहे थोरो वेबसाइट में मसइलो लॻो पियो आहे, हीअ सेव नथो थिए। हुन खां पोइ कॉन्टेक्ट इंफॉर्मेशन, हिते हीअ पर्सनल भरींदव, कॉन्टेक्ट इंफॉर्मेशन ॾींदव, वाल साहब जो नंबर तव्हांजो, ॿिया छा इहे ॾींदव, अकेडमिक डिटेल्स ॾींदव। ठीकु आहे, अकेडमिक डिटेल्स, मैट्रिक इंटर वग़ैरह जेका कहिड़े साल में कयो, छा आहे, मिसाल तौर सीट नंबर कहिड़ो मैट्रिक में, कहिड़े साल में कई अथव, बोर्ड कहिड़ो, टोटल मार्कूं घणियूं, छा आहे। ईअं ई वरी इंटर जो ॼाणणु अथव। इंटर जो न आहे, जेकर रिज़ल्ट अवेटिंग आहे त हिते उहो सिलेक्ट कयो, अञा रिज़ल्ट न आई आहे त उहो। ठीकु आहे, बाक़ी उहो करे सेव करियो। पोइ अचूं था पाण प्रोग्राम चॉइसिस में। बाबा हिते फादर्स नेम वग़ैरह ॿियो टियों सॼो ॾेई करे, डिस्ट्रिक्ट ॾेई करे, पोइ तव्हांखे इहे चॉइसूं जेतिरियूं तव्हांखे रखणियूं आहिनि पंहिंजे हिसाब सां, उहे तव्हां चॉइसूं रखे अपडेट करियोसि। अपडेट करे फाइनल तव्हांखे पिक्चर अपलोड करणी आहे, पिक्चर अपलोड करियोसि। जीअं तव्हां पिक्चर अपलोड हर शइ करे, पोइ तव्हां जीअं कंदव त हिते डैशबोर्ड में तव्हांखे हिते अप्लाई जो ऑप्शन अची वेंदो। छाकाणि कराईंदव, चालान निकिरी ईंदो, सबमिट थी वेंदो फॉर्म, चालान निकिरी ईंदो। भाई चालान निकिरी वियो, तव्हांजी बैंक में पियारियो, बैंक में पियारण खां पोइ वरी अपलोड जो ऑप्शन ईंदो, तव्हां उहो अपलोड करे छॾियो ऐं पोइ वेट करियो त तव्हांजो एक्सेप्टेड थींदो, स्लिप थी वेंदी टेस्ट जो। एतिरो ई तरीक़ो आहे हिन में अप्लाई करण जो।